मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निज निवास कार्यालय म 26 जनवरी के दिल्ली के परेड ग्राउंड म शामिल होने वाला एनसीसी कैडेट अउ प्रशिक्षक मन ला करिन सम्मानित। किहिन कि एखर ले युवा मन ला अनुशासन सीखे बर मिल। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन निवास परिसर में गणतंत्र दिवस समारोह में प्रदेश के एनसीसी कैडेट मन जो शामिल होए रहिन हे, ओमन के सम्मान करे बर विशेष कार्यक्रम के आयोजन करिन। ए मौके म मुख्यमंत्री ह किहिन कि एनसीसी युवा मन ला अनुशासन सिखाथे अउ ओमन के चरित्र के निर्माण घलो करथे, संगे संग ओमन ला साहसी बनाथे अउ निस्वार्थ सेवा बर प्रेरित करथे। एकरे सेती एनसीसी में शामिल युवा मन ला सेना अउ सुरक्षा बल में करियर बनाए में विशेष रूप से प्रोत्साहित करे जाथे। ए कार्यक्रम म कैबिनेट मंत्री बृजमोहन अग्रवाल, विधायक पुरंदर मिश्रा, भावना बोहरा, एनसीसी के डायरेक्टर जनरल लेफ्टिनेंट जनरल गुरबीर पाल सिंह, additional director general major general ए के महाजन और एनसीसी रायपुर मुख्यालय के अधिकारी संगे संग छत्तीसगढ़ के गुट कमांडर ब्रिगेडियर वीएस चौहान समेत वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ए कार्यक्रम में मुख्यमंत्री ह रिपब्लिक डे परेड में सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करने वाला कैडेट और प्रशिक्षक मन ला सम्मानित करिन। संगे संग नौसेना, थल सेना, वायुसेना के कैडेट मन ला भी पुरस्कार से विभूषित करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।